अस्सलामुअलैकुम दोस्तों, क्या हाल चाल है। उम्मीद है ठीक होंगे आप। आज लोधरा की तरफ हमारा काफ़िला रवा दवा है, सारे बंदे शंदे रेडी हैं, तो इंशाल्लाह ताला वहाँ पे वर्कर की शादी है। तो चलो चलिए फिर जी। अस्सलाम वालेकुम भाई साहब। हाँ जी, वालेकुम सलाम। क्या हाल है जी? अल्हम्दुलिल्लाह। बस जनाब अल्लाह खैर करे। इंशाल्लाह सफ़र का आगाज़ शुरू किया है। लोधरा जा रहे हैं जनाब। शादी है साढ़े दो वर्करां की, साढ़े बच्चों की। उन्होंने शादी से जा रहे हैं इंशाल्लाह 4-5 दिन बाद वापस आएंगे। ठीक है, मेहरबानी। आज हम जा रहे हैं अपना लोधरा की तरफ। यहाँ पे हमारे वर्कर की एक शादी है, तो गाँव की शादी आपको अटेंड करके दिखाएंगे। हम मैं भाई साहब अभी रिफ़िल करवा रहे हैं पेट्रोल साहब, और ये हमारे आशिक साहब हैं। सही तरह तो बना अपने भी ਵੱਡੇ ਕੀ ਪਏ ਫੇਰ ਬੰਦ ਕਰ ਹਾਜੀ ਨਾ ਬਣਾਵਾ ਐਡੀ ਬਣਾਣੀ ਹਾਜੀ ਦੀ ਕੋਈ ਬਣਾਣੀ ਬਣਾਣਾ ਵਿੱਚ ਚਾਲਾਂ ਜਾਏਗਾ ਚਲੋ ਜੂਲੇ ਹਜ਼ਾਰ ਰੁਪਏ ਦੀ ਅੰਗੂਠੀ ਦੇ ਰਿਹਾ ਨਹੀਂ ਦੇਣੀ ਬਈ ਆ ਰਹੇ ਤੇ ਤੂੰ ਲੈ ਲੈਣਾ ਤੂੰ ਤੇਰਾ ਮੈਂ ਵੀ ਕੋਈ ਆਦੀ ਵਾਲਾ ਮਾਰਦਾ ਤੂੰ ਇਹ ਆ ਤੇ ਉੱਥੇ ਰਹਿੰਦਾ ਪਿਆ ਐਵੇਂ ਕਾਲਾ ਪੈ ਗਿਆ ਤੇ ਬੈਂਕ ਆ ਜਾ ਸੀ ਪਿੰਡੀ ਉਹਦਾ ਤੇ ਦੋ ਦੋ ਫਿਰ ਇਹ ਬੜਾ ਫੱਜੇ ਨੇ ਐਸਾ ਪੜੋ ਵੱਡੇ ਹੋ ਤੁਸੀਂ यार लड़कों की शादी है, तो वहाँ पे जा रहे हैं इनके गांव, जो कि लोधरा में है, लोधरा सुई वाला आई थिंक सो। तो ये हमारी सारी टीम है। भाई साहब आए हुए हैं, भाई साहब के साथ सारे यार दोस्त हैं। खाना शाना खा रहे थे, तो खाना शाना खा के मैं आपको मिलवाता हूँ भाई साहब से। और ये कौवे कुत्ते इतने ज़्यादा मैं तंग कर रहे हैं तो कोई हिसाब नहीं। ये क्या कर रहे हैं? जी, तो हम खैर आफियत से पहुंच गए हैं। ये आपको दिखा रहे हैं हमारा डेरा, जहाँ पे हम लोधरा में जाके रहते हैं। ये इसका बरामदा है छोटा सा, वो हमारे कमरे हैं सारे। वहाँ पे साइड पे जानवर वगैरह, वो किचन में, ये वाला किचन हमने ओपन बनाया हुआ है, ये अंदर है। फिर ਤੁਸੀਂ ਯਾਰ ਨਹੀਂ ਸੀ ਨਾ ਕਹਿਣਾ, ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਇਸਲਾਮੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ। ਇੱਕ ਦਿਨ 'ਚ 2 ਦਫਾ ਦਾਲ ਨਹੀਂ ਖਾਧੀ ਜਾ ਸਕਦੀ। ਅਸੀਂ ਇੱਕ ਦਫਾ ਦੁਪਹਿਰੇ ਖਾਧੀ ਏ, ਹੁਣ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਮਗਰ ਬਦਲ ਗਈ ਯਾਰ, ਬਦਲ ਗਿਆ ਇਸਲਾਮੀ ਦਿਨ ਬਦਲ ਗਿਆ, ਇਸਲਾਮੀ ਦਿਨ ਬਦਲ ਗਿਆ। ਦੁਆ ਫਿਰ ਖਾਓ, सामान वाला सारा भेज दिता ਸਵੇਰੇ ਫਿਰ ਬਦਲ। जी भाई साहब, फिर पिंड दी आ गए, चाय कैसी लग रही थानू? ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਜਨਾਬ ਮਜ਼ਾ ਆ ਗਿਆ। ਗੁੜ ਵਾਲੀ ਚਾਹ ਪੀ ਰਹੇ ਆ ਤੇ ਆਂਦੇ ਆ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਦਾਲ ਪਕਾ ਕੇ ਲਿਆਇਆ ਸਾਂ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਰੋਟੀ ਖਾਧੀ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਚਾਹ ਪੀ ਰਹੇ ਆ। ਤੇ ਹੁਣ ਬਾਬੇ ਹੋਰੀ ਸਾਡੇ ਗਏ ਨੇ ਮੁਰਗੇ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰਨ, ਤੇ ਰਾਤ ਨੂੰ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਨਾ ਸਮਝੋ 12-1 ਵਜੇ ਨਾਲ ਮੁਰਗਾ ਖਾਵਾਂਗੇ ਤੇ ਫਿਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਅਸੀਂ ਸੋਵਾਂਗੇ ਤੇ ਸਵੇਰ ਹੈ मैंने तो भी चल जाऊँ। ये हमारे आशिक भाई हैं, आगे खावा। थैंक यू, अस्सलाम वालेकुम। वो हमारे हाजी रमज़ान साहब हैं, वो शाही बैठे हुए हैं। ये उमर बहादुर है, ये बाबर भाई हैं। मंडी वाली है ਮੰਡੀ ਚ ਸਮਾਨ ਤੋਂ ਪਿੱਛੇ ਹੀ ਉਹ ਜਿੱਥੇ ਤੇਰੇ ਘਰ ਨੇ ਉਹ ਰਸਾਈ ਨੂੰ ਮੁੜਦਾ बाबा जी फिर देसी मुर्गा पका रहे जे। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ क्या बात है शबीर साहब। अच्छा जी, वो कटोरी सही है चाह रहा हूं बड़ा सलेम प्लेटां मंगाइयां है कितना
ਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਉਹ ਵੱਡੀ आमीन हो जा चाहिए प्लेट चल बड्डी ना ठीक है ना हाँ इतने बड़े ने